त चलो संगवारी हो, अर्जुंदा जात हन हमन ह, अब्बड़ खुशी होत हे संगवारी हो मोला तो। देखो संगवारी हो, हमन केक ले बर आ हवन एदे, है ना, एदे दुकान में आ हवन केक ले बर। संगवारी हो, हमर रूम हरे, देखो कैसे हेवे तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। लाइटिंग। श्रीमती जागृति साहू की 1000 सब्सक्राइबर। हाँ, 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, पूरा हो गया। हाँ, ये पूरा हो गया। देखो। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं जागृति साहू, मोर चैनल में आप मन के स्वागत हे। त कैसे हो आप मन ह? सब बने बने हो ना? मैं भी बने हों। त संगवारी हो, मोर 1000 सब्सक्राइबर पूरा हो गे संगवारी हो, बहुत खुशी होत हे मोला। त संगवारी हो, ये सब ना आप मन के मया दुलार के कारण हो पाइस हेबे। त ऐसे ही सपोर्ट बनाए रहू संगवारी हो, 1000 सब्सक्राइबर पूरा हो गे हम मन के। त संगवारी हो, मोर बर्थडे ना 14 जनवरी को रिहिस हेबे, त हमन ह ना 1000 सब्सक्राइबर हो गे, अउ मोर बर्थडे के सेती ना, मतलब मोर बर्थडे नी मनाए रहे हवन। त आज जात हन संगवारी हो, केक ले बर जात हन हमन ह, अर्जुंदा जात हन। 1000 सब्सक्राइबर पूरा हो गे, अउ मोर बर्थडे के सेती, दोनों के सेती हमन ह सेलिब्रेशन करबो। त चलो संगवारी हो, अर्जुंदा जात हन हमन ह, अब्बड़ खुशी होत हे संगवारी हो मोला तो। त संगवारी हो, हमन ह अर्जुंदा जात हन, एदे माँ ह नी जाए, हमन ह दोनों झन जात हन संगवारी हो। त चलो वीडियो में बने रहो। देखो संगवारी हो, हमन केक ले बर आ हवन एदे, है ना, एदे दुकान में आ हवन केक ले बर। 1000 सब्सक्राइबर हो गे हे तेकर कारण, है ना, बहुत खुशी होत हे संगवारी हो, मोला तो एकदम खुशी होत हे। त चलो संगवारी हो, एदे केक लेत हन। त चलो वीडियो में बने रहो, वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दो, है ना। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। 35 रुपये काट दो। दिखात हे भैया ह, है ना। कौन से वाला लेबो जी? 35 रुपये काट। देखो संगवारी। हाँ, बिल्ली दे दो एक तो। चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो। रुका लेबे। हो गया बस। देखो संगवारी हो, गैया मन ह आथे, अपन घर जात हे बिचारा मन ह, बिचारी बिचारा मन ह। एते छेरी पठरू मन भी जात हे। गंगा कैसे देखत रही, देखे? महू आगे ब्लॉग में गई है। संगवारी हो, हमन ह ना अर्जुंदा से घर जात हन, केक वेक ले रहे हन, त घर जात हन संगवारी हो। घर जाके आप मन ला दिखाबो कि कौन से केक ला ले हन तेला। यहाँ भी तो दिखा हवन केक ला, है ना। त चलो संगवारी हो, घर जात हन हमन ह। 1K subscriber लिखे बर अपन जगह नहीं मिलिस हे का? हाँ। जगह नहीं रही संगवारी हो, पूरा केक में बहुत भरा गे रहिस केक हा। पूरा डिजाइनदार। डिजाइन में। त 1K नहीं लिखा पाइस हेबे, मतलब छोटे से बस लिखा हेबे। ऑर्डर में बनवाते हैं ना, हाँ। तब बनतीस अच्छा से। शुरू से बनवाते ना ऑर्डर देके, तब अच्छा से बनाए। जनरल ड्यूटी रहती ना, तो वहाँ लाई थे दुर्ग ले। हाँ, दुर्ग से लाए रहते। अब नाइट ड्यूटी हावे तो। हाँ। त जल्दी से केक वेक काटे लगही संगवारी हो, काबर कि है ना, 8:30 को ना ड्यूटी चल दिही, नाइट ड्यूटी है संगवारी हो एकर। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, घर में जाके दिखाबो आप मन ला। देखो संगवारी हो, हमन ह घर आ गे हवन। ये देखो केक, ये दे, घर आ गे हन संगवारी हो। अउ ना चावल भी ले हन, अर्जुंदा गे हन त हादे चुंदी ह जतर कतर हो गे, उमर हवा में अलकरहा हो गे हे। संगवारी हो, स्कूटी में गे रहे हमन ह, ये दे स्कूटी में। हाँ, चावल ला हन, तेकर कारण स्कूटी में गे रहे संगवारी हो। त चलो संगवारी हो, काम वगैरह कर लेथों थोड़ा, खाना वगैरह बना लेथों, ओकर बाद ना केक काटबो संगवारी हो। माँ ह भी बैठे हवे। माँ मन ह गाँव गे रिहिस संगवारी हो, सिर्रा गे रिहिस हवे, अपन मायके गे रिहिस हे माँ ह, ना माँ? त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, काम वगैरह कर लेथों ना। हाँ। देखो संगवारी हो, हमर गांव में काली कलश यात्रा होही हे तिरुपति बालाजी के। मतलब ना, देखो संगवारी हो, कछुआ में ना हनुमान जी, हनुमान जी विराजे हे कछुआ में, है ना, तेकर प्रचार करत हेबे। तिरुपति बालाजी मतलब गे रिहिस हे, वहाँ से ना एमे स्थापना होइस हेबे। काली होही बोलत हे हमर गांव में कलश यात्रा। हमर गांव में ना कलश यात्रा निकलही, कलश भोग में तो। के बजे निकलही? नहीं जानों के बजे होही। चल ना, काली व्लॉग बनाबो अलग से, है नहीं? संगवारी हो, काली के व्लॉग ह, काली बनाहूँ, काली के व्लॉग ला। दिखा। तिरुपति बालाजी आप सभी की मनोकामना पूर्ण करें। बालाजी रथ यात्रा दिनांक 18 जनवरी से 21 जनवरी 2023 तक। काली के तारीख हरे? 19 है ना? काली तो 21 है, आज 20 तारीख है। अरे हाँ, आज 20 है, कल 21 है ना? हाँ, कल 21 शनिवार। आज 20 तारीख है। ये तो हुमन साहू के द्वारा होवत हे संगवारी हो हे। वही हे, एकरे तो माध्यम से आथे मतलब। सुरेगांव का देखा है, सुरेगांव। सुरेगांव? ये देखी कर आगे में। कल के देखा टांग पे टांग देबे। तो एकर ब्लॉग काली बनाबो संगवारी हो हमन ह। रथ यात्रा निकलही, मतलब भव्य रथ यात्रा निकलही बोलत हे। मोहंदी पाट बाबा धाम से पूरा घुमही, डीजे वीजे लगही, पूरा बैंड वैंड आही। तो चलो ब्लॉग में बने रहो। रख दे रहा ना, कोई का टांग देबो तहन अभी। संगवारी हो, हमर 1000 सब्सक्राइबर पूरा हो गए हे ना, त हमन ह एदे केक वेक लान रहे हवन, एकर न रख डरे हन संगवारी हो, एदे केक ला। अब काटे के देरी हे संगवारी हो, त हमन ह फैमिली में चार झन हावन ना, त अउ कोई ला नहीं बुला हावन, ये चारों झन, माँ पापा मैं अउ मोर पतिदेव हस्बैंड, चारों झन ह काटबो संगवारी हो। एदे माँ भी तैयार हो गए हेवे केक काटे बर। त कैसे लागत माँ, 1000 सब्सक्राइबर हो गए हमार, त अच्छा लागत हे यार। खुशी होत ना? हाँ, एकदम मस्त खुशी होत जागृति। हाँ। आओ ना जल्दी। त चलो 1000 सब्सक्राइबर हो गए जागृति ला, तेकर सेती हमन ह जागृति ला बधाई देत हन। हाँ, माँ बधाई देत हे मोला, धन्यवाद। त देखो संगवारी हो, ये दे केक है ना। त चलो संगवारी हो, वीडियो में बने रहो, लास्ट तक देखो संगवारी हो वीडियो ला। त चलो संगवारी हो, केक वेक काट लेथन हमन हा। ये जल्दी से ड्यूटी जाही ना संगवारी हो, 8:30 को ड्यूटी जाही, त जल्दी से काटत हन हमन हा केक। अभी 7 नहीं बजे हे संगवारी हो। त चलो वीडियो में बने रहो। ए संगवारी हो, हमर पूरा सेटअप लग गए हे। नॉर्मल हे, केक बस काटना है, कुछ नहीं करना है। काहे का बर्थडे भी बचे रहिस ना, ते दे केक काटना है। केक ला खाऊं कही बैठ गए संगवारी हो। ये देखो संगवारी हो, हमर रूम ला देखना चाहत रहे हो ना, त ये हरे हमर रूम। रूम, छोटे से रूम हवे हमरे डेकोरेशन। देखो हमर रूम संगवारी हो, बहुत सुंदर दिखत हे। एदे ला ना हेम लाए रहिस हे, बस्तर में गे रहिस ना घूमे ला, त मोर बर लाए रहिस हे बे। बस्तर ले का लिखा है जी? लिखा है। ले बोल ना ता, का लिखा है? लिखा है कुछ भी। कैसे नहीं आते पांडु मन ह? छोटे छोटे बच्चा मन ला बुलाहन संगवारी हो मन ह। पार्टी देबो कहत रहिस ते। बहुत खुश हो गए हो मन ह। 1000 हो गए हे सब्सक्राइबर कहिके। संगवारी हो, हमर रूम हरे, देखो कैसे हेवे तेला कमेंट में जरूर बताहू संगवारी हो। लाइटिंग सेटअप है ना, लाइटिंग सेटअप पूरा हो गए हे हमर रूम में, मस्त लगत हे। शादी से पहले का बाहर ना जी। ये देखो, मैं हमें केक काटूंगी। चलो, पकड़ो। संगवारी हो, हमन केक काटत हन, बहुत खुशी ए दो। हमर पारा के छोटे नवाब, ये फ्री फायर के, ये हे अरे यूट्यूबर। मन हासे मन गरिया के। काट दे ना, सब कोई निकाल दे। हाँ। अउ प्लेट चाची कहाँ चल दी? चाची तो आए रहिसे। अउ प्लेट में दे देबे ओला। संगवारी हो, केक खाए बर आ जाओ हमर घर। पार्सल भेजवा देबो, चल ना। रुक, मैं प्लेट लात हूँ। जा प्लेट ला, अउ वो तो पेपर हावे तेला दे ना, एकर मन बर, छोटू मन बर। प्रसाद पाव बोलो। ये लइका मन ला देत हन हमन ह, हाथ में पकड़ के दे दे। ओमे ऊपर क्रीम क्रीम हो गई, इधर डाल देना ओमे, वो वाला में। हाँ, हिला दे दे एक झीक के में। इधर मैं खा लेता हूँ। चलो संगवारी हो गए। खा ना जी, शर्मात का जी? शर्मा मत, खा, खा। शर्माना नहीं है। शर्माना नहीं चाहिए, मस्त खुशी से खा। ये भी नहीं खाता। आओ दिखा दे। निकाल देना। इतनी लोग निकाल दे। अउ दे देबे पांडू मन ल भले। काच करबे, कोन खाही? खान नहीं कोई। मैं खाऊं। ते खुद नहीं खास। मैं खुद मीठा नहीं खाऊं, संगवारी हो ज्यादा। हैं? ये बोलूं तो हो जाएगा। तागा। दे। बोलो। तागा। मैं कुछ बोलना चाहता हूँ। मेरे बहू श्रीमती जागृति साहू की 1000 सब्सक्राइबर। हाँ, 1000 सब्सक्राइबर कंप्लीट हो गए, पूरा हो गया। हाँ, ये पूरा हो गया, ओकर लिए मैं बधाई के पात्र हूँ। हाँ, बधाई देथे मन ह, माँ पापा मन ह। हाँ। 1000 सब्सक्राइबर हो गए के, ते इतना खुश है, ये दे, वहाँ दे, खुश हो गए कस के हो। अब दिन भर नाचे हो, होम थिएटर लगा के डांस करे आज हो। त अपन कोई भी काम करबे ना, त खुशी मिलथे, हर कोई खुशी मिलथे, त त आदमी ल ना, हाँ, खुशी। तोर 1000 सब्सक्राइबर होथे ना, उतना, जितना तोर 1 लाख सब्सक्राइबर होही, उतना खुशी नहीं होय, जो 1000 में होथे। ओ दे चाची आहे। ए दे। चाची तलोक आहे हमर घर। सबके दिखाथे त। ले बैठन बे। बैठ जा, बैठ जा। बैठ ना, बैठ ना। बैठ, बैठ। शरीर के हिसाब से भी देखते हैं। प्लेट नहीं ला लेतेस? प्लेट मन ला? ले चल, भीम दे दे पेपर में। हमन तो खावन नहीं। है ना? काकी बर तक लेके जाबे, काकी का खावन। ले खा, खा, हम काकी बर दे। प्लेट में लेके जाबे। हाँ, काका, काकी, गोलू बर। दे दे। सब बर लेके जाबे। सामने से कर दे। आगे चाची है। ज्यादा जरा गाली बोली, बोलबे ना, बताएंगे। हो गए, चल, बधाई दे रही सब। त चलो संगवारी हो, ये दे केक वेक काट डरेन हमन ह, त वीडियो ला इही कर खत्म करत हूँ संगवारी हो। त वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर, सब्सक्राइब जरूर कर दुहू। त चलो संगवारी हो, इकर खतम करत हों वीडियो ला। जय जोहार, जय छत्तीसगढ़। अगले ब्लॉग में मिलबो संगवारी हो।